हमर छत्तीसगढ़ के सिनेमा म सिर्फ अभी 10 ठन टाकीज म लगे हे संगवारी हो, जेला आप मन ला सपोर्ट करके पूरा जनता मन ला अउ थिएटर वाला मन ला बताना है कि भाई डोली लेके आ जा, पिक्चर ला लगाना है। इहाँ उहाँ के जात ले अभी थिएटर नहीं मिलत है संगवारी हो, तेकर वजह से इतना ज्यादा कचाकच भीड़ हो गए है। संडे के दिन है संगवारी हो, जेमा आप मन ला ताबड़तोड़ भीड़ देखे बर मिलत है। कहाँ? प्रभात टाकीज रायपुर म। अउ डोली लेके आ जा के क्रेज ला तो देखत हव, कतना जबरदस्त क्रेज है। ये भीड़ ह कोई आम भीड़ नो है संगवारी हो, जो एक हॉस्पिटल बनाए के सपना बर पूरा जितना झन डोली लेके आ जा पिक्चर ला सपोर्ट करत हवे। वैसे आप मन दूसरा पिक्चर देखहू तो वो पिक्चर के पैसा ह तो असने चल दिही, लेकिन 100 अउ 200 रुपया जो आप मन टिकट खरीद के देखहू, वो पिक्चर के पैसा ह संगवारी हो आप मन बर हॉस्पिटल बनाए के काम आही। आप मन भाई जितना हो सका ये वीडियो ला शेयर कराओ अउ फैलाओ ये वीडियो ला अउ सपोर्ट कराओ डोली लेके आ जा पिक्चर ला, ताकि हमन के हॉस्पिटल ह बन जाए संगवारी हो। इहाँ उहाँ के जात ले बल्लू भैया के सपना है, महेंद्र महेश्वर के सपना है संगवारी हो, जे आप मन ला साकार होवत दिखी। ये दादा रे, गोड़ाई हाथ ला रखे के जगह नहीं है, रास्ता म गाड़ी ला रख दे हे संगवारी हो। देख सकत हो कि इतना ज्यादा भीड़ भाड़ हवे। दे बड़ान का कसम, दे बड़ान, दे बड़ान बोलता हूँ। दे दादा। ए दादा, की आवाज है दादा। अरे।